अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असां चैनल ते भलीकार। अज जी जेका ही वीडियो है न्यू अपॉर्चुनिटीज जे बारे में जेका फेडरल गवर्नमेंट एम्प्लॉयज हाउसिंग अथॉरिटी पारां अनाउंस कयूं वयूं आहिनि। इन में डिफरेंट वैकेंसीज आहिनि, जीअं डिप्टी असिस्टेंट डायरेक्टर, असिस्टेंट कैशियर, सब इंजीनियर, डेटा एंट्री ऑपरेटर, इहे जेको आहे ड्राइवर्स, लोअर डिवीजन क्लर्क, अपर डिवीजन क्लर्क, सिक्योरिटी गार्ड, वेरियस वैकेंसीज आहिनि। ऐं जेको आहे पूरे पाकिस्तान मां इन में अप्लाई करे सघिजे थो। ऐं ही हर पोस्ट जे अॻियां उनजी क्वालिफिकेशन, उनजी एज लिमिट ऐं डोमिसाइल कोटा सॼी जेको आहे मेंशन थियल आहे एडवर्टाइज़मेंट में। हाणे असां ॾिसंदासीं इन में अप्लाई कीअं कजे। इन में अप्लाई करण जे लाइ तव्हांखे फेडरल गवर्नमेंट एम्प्लॉयज हाउसिंग अथॉरिटी जी ऑफिशियल वेबसाइट, जंहिंजो URL आहे www.fgeha.gov.pk ते पंहिंजो ऑनलाइन फॉर्म सबमिट करणो पवंदो। उन जे लाइ असां हलूं था ब्राउज़र ते ऐं जेको आहे इन्हनि जी ऑफिशियल वेबसाइट ते ॾिसूं था फॉर्म कीअं असां फिल कंदासीं। इन्हनि जो URL जेको आहे www.fgeha.gov.pk आहे। ऐं ही जीअं तव्हां अची वेंदो थी ॾिसो कैरियर्स, ही हिते कैरियर्स जो ऑप्शन मौजूदु आहे। उते तव्हां क्लिक कंदो ऐं ही तव्हांखे डैशबोर्ड ते ऑलरेडी रिसेंट जॉब्स में जेको आहे ॾसे थो। हाणे हिन में ही एडवर्टाइज़मेंट आहे, तव्हां जेकॾहिं एडवर्टाइज़ डाउनलोड करे ॾिसणु चाहियो त ही अॼु ई जेको आहे अनाउंस थी आहे 28 मई ते 2022 ते। ऐं असां अॼु ही वीडियो रिकॉर्ड करे रहिया आहियूं। त इन जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो त जीअं असां जेके बि इंफॉर्मेशन हूंदी, जीअं एडमिशन रिलेटेड, न्यू जॉब्स सां रिलेटेड, गवर्नमेंट जॉब सां रिलेटेड, प्राइवेट जॉब सां रिलेटेड, यूनिवर्सिटीज़ जी एडमिशन हूंदी आहे, असां उन जे लाइ जेको आहे जल्द खां जल्द कोशिश कंदा आहियूं त पंहिंजे व्यूअर्स ताईं असां इंफॉर्मेशन पहुचायूं। असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो जीअं असांजी ईंदड़ हर वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। हाणे ही तव्हां एडवर्टाइज़मेंट ॾिसी रहिया आहियो, ही ओपनिंग डेट लिखियल आहे, ही क्लोजिंग डेट हिन जी 11 जून आहे। 11 जून खां पोइ जेको आहे हिन में तव्हां अप्लाई करे नथा सघो। उन खां पोइ ही अप्लाई ऑनलाइन आहे। उन खां पहिरियां जेको तव्हांखे अप्लाई ऑनलाइन करण खां वेबसाइट खां पहिरियां तव्हांखे चालान पे करणो पवंदो। ही चालान जेको आहे 200 जो आहे। इहो तव्हां कंहिं बि अस्करी बैंक में पंहिंजो कॉन्टेक्ट नंबर CNIC ऐं अप्लाइड फॉर द पोस्ट जेका बि आहे उन में जेको अप्लाई करे तव्हां ही चालान पे करे ईंदव। ऐं इन जी पिक जेको आहे फॉर्म में अपलोड थींदी, इन करे तव्हां सभिनी खां पहिरियां ही पे करे ईंदव। ऐं उन खां पोइ तव्हां अप्लाई ऑनलाइन ते क्लिक कंदव ऐं ही फॉर्म आहे जेको तव्हां पूरो ही ॾिसो। तव्हांखे काइंडली फिल योर एप्लीकेशन फॉर्म केयरफुली, इट कैन नॉट बी एडिटेड वंस इट इज सबमिटेड। जेकॾहिं ही सबमिट थी वियो उन खां पोइ एडिट न थींदो। इन करे तव्हां केयरफुली ही तव्हां पंहिंजी एप्लीकेशन डिटेल्स इन फॉर्म में फिल कजो। ऐं तव्हांजी जेको आहे प्रिंट सबमिशन खां पोइ निकिरंदी। ऐं जेको आहे तव्हां हिन में जेको आहे रिज्यूम CV घुरी वई आहे। हेठि हिन में ऑप्शन आहे त अपलोड कयो CV। हुन जी फाइल साइज जेको आहे लेस देन 1 MB हुजे। ऐं स्पेशल कैरेक्टर्स में फॉर्म में यूज़ करण खां अवॉइड कयो। काइंडली डिपॉजिट द एप्लीकेशन फी ऑन प्रिस्क्राइब्ड चालान फॉर्म इन एनी अस्करी बैंक ब्रांच एंड अपलोड चालान। तव्हांखे इहो जीअं मां तव्हांखे ॿुधायो पहिरियां चालान पे करणो आहे ऐं हुनजी पिक जेको आहे तव्हांखे हिते अपलोड करणी आहे। ही फॉर्म बिल्कुलु ईज़ी आहे। इन में जस्ट तव्हांखे ही फॉर्म फिल करणो आहे सॼो। उन खां पोइ जेको तव्हां हिते अटैच चालान कंदव, हिते अटैच CV कंदो, सेव एंड प्रिंट ऐं सबमिट कंदो, तव्हांजो जेको आहे चालान सबमिट थी वेंदो। उमीद था कयूं तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो फेडरल गवर्नमेंट एम्प्लॉयज हाउसिंग अथॉरिटी में अप्लाई कीअं कजे। मज़ीद अहिड़नि इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो त जीअं असांजी ईंदड़ हर वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।